प्रदेश म ईडी के अधिकारी मन एक घांव फेर अलग-अलग जगह में छापा अउ जांच के कार्रवाई शुरू कर दे हवंय। काली रायपुर म सराफा कारोबारी मन के जांच के बाद कोरबा में भाजपा के नेता अउ कारोबारी गोपाल मोदी के घर अउ व्यावसायिक ठिकाना म ईडी के अधिकारी मन छापामार कार्रवाई करिन। पांच अधिकारी मन के टीम ह उनकर कोरबा के निवास, कोरबा के उनकर ऑफिस अउ उद्योग के कारखाना के समेत अलग-अलग जगह म दबिश देकर के उहां से दस्तावेज के जांच करत हे। अधिकारी मन डहार ले अभी कुछ भी अधिकृत तौर पे जानकारी नइ मिले हे, लेकिन अइसे बताय गे हे कि जांच में कुछ दस्तावेज के गड़बड़ी के अंदेशा ओमन ल लगिस हे। इही जानकारी के आधार म ये जांच अउ छापा के कार्रवाई अंजाम दे गे हे। बता देन कि गोपाल मोदी ह तीन अलग-अलग ठिकाना में अपन कारोबार संचालित करत रहिन हे। वो तीनों जगह म ईडी के अधिकारी मन पहुंच के उहां से दस्तावेज ल जब्त करके जांच शुरू करे हे। ए बेरा म गोपाल मोदी ह राइस मिलर एसोसिएशन के अध्यक्ष रह चुके हे अउ वर्तमान म कोरबा के भाजपा जिला इकाई के कोषाध्यक्ष घलो हवंय। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।